Hello cuties, welcome back to my another mini vlog. So इच्छा न था कि भी मैं सकाଳେ उठी जाई देन मते लागुतला भोक सो मु पई मैगी बने की खाई देथिली तापरे मु मोर ब्रेकफास्ट कंप्लीट करी कि ना गोटे केक खाई कि ना बाहर पड़थिली कॉलेज पई जहाँ भी हे जाऊ स्टाइल मारबा छाड़ीबिनी देन मु जाइथिली मोर कॉलेज एटी कॉलेज रो परंपरा अनुसार मु ताको फिंगरप्रिंट देई कि ना पहुंची जाइथिली मो क्लासरूम रे देन आसी जाइथिले मोर महिला मित्र माने देखंतु मो महिला मित्र माने कोन कहउछन्ती समस्त कर दे दया कर रिक्वेस्ट आउ ना तो दया करिकी सेई मानक कथा सुनिकी टिके लाइक कर दियंतु देन आसी जाइथिला वर्षा हे भगवान वर्षा छाड़िला परे मु पळे आस्थिली मो रूम को रास्ता रे एठी टिके कंढी बिक्री होतला केही तो किणी की दउना आंती सेई पई निजे किणी कि ना मो पई नै आस्थिली आज पई एतिकी रहिली बाय।